ओम शांति। अॼु जा मावाक्य आहिनि धर्म ऐं कर्म जो कंबाइंड रूप। 3:76 आहिनि। अॼुकल्ह जी दुनिया में धर्म ऐं कर्म ॿई ही विशेष ॻायल आहिनि। धर्म ऐं कर्म इहे ॿई ही आवश्यक आहिनि, लेकिन अॼुकल्ह धर्म वारा अलॻि कर्म वारा अलॻि थी विया आहिनि। कर्म वारा चईंदा आहिनि कि धर्म जी ॻाल्हि न करो, कर्म करो। धर्म वारा चईंदा आहिनि कि असां त कर्म सन्यासी आहियूं, लेकिन बाबा चवनि था धर्म ऐं कर्म साथ में करो। तॾहिं बाबा चईंदा न असांखे कर्म योगी ठहूं। संगम युग ते धर्म ऐं कर्म खे कंबाइन कंदा आहियूं। बाबा असांखे सेखारींदो आहे। धर्म अर्थात धारणा ऐं कर्म अर्थात कर्म करो। धारणा करे कर्म करो त सॼे ॾींहं में धर्म ऐं कर्म कंबाइंड रूप में रहंदो आहे न। धर्म जो अर्थ आहे दिव्य गुण धारण करणु। सभु प्रकार जी धारणायूं ज्ञान स्वरूप जी आहिनि। दिव्य गुण जी व यादि स्वरूप जी धारणा आहिनि। धर्म जो अर्थ छा हूंदो आहे? दिव्य गुण धारण करणु। सभु प्रकार जी धारणायूं ज्ञान स्वरूप दिव्य गुणनि जी व यादि स्वरूप जी धारणा करो। पहिरियों ज्ञान भी धारण करो, गुण भी, ऐं बाबा जी यादि सां शक्ति भी धारण करो। धर्म जो अर्थ हूंदो आहे दिव्य गुण धारण करणु। कोई भी धारणा हुनखे धर्म चईंदासीं। त सॼे ॾींहं में चाहे कहिड़ी बि ज़िम्मेवारी जो कर्म हुजे, स्थूल कर्म हुजे, साधारण कर्म हुजे या बुद्धि लॻाइण जो कर्म हुजे, लेकिन हर कर्म में धारणा अर्थात कर्म ऐं धर्म कंबाइंड रहंदो आहे। कोई भी कर्म करो था, चाहे स्थूल, चाहे साधारण, चाहे बुद्धि लॻाइण जो, चाहे कहिड़ी भी ज़िम्मेवारी जो कर्म करो था, लेकिन असांखे हर कर्म में धारणा अर्थात कर्म ऐं धर्म कंबाइंड रहंदो आहे कि सिर्फ़ु कर्म कॉन्शियस थी वेंदा आहियूं। ऐं जेकी बाबा असांखे गुण ॾिना अथई, जेका बाबा असांखे ज्ञान ॾिनो अथई, श्रेष्ठ मत ॾिनी अथई, जेकी बाबा असांखे शक्तियूं ॾिनी अथई, उन्हनि खे यूज़ करो था। अॼु बि बाबा वरदान में चई न, जंहिं समय जे शक्ति खपे उहो यूज़ करो था कि अञा बि असांखां सहन नथो थिए, असां समाए नथा सघूं, असां परखी नथा सघूं, अञा बि अज्ञाननि वांगुरु था हलूं। अर्थात सिर्फ़ु कर्म कॉन्शियस न थियो। हाणे सुबुह खां राति ताईं असां जो पहिरियों कर्म कंदा हुआसीं हाणे बि करूं था, लेकिन हाणे कर्म कंदे हुए असांजी सोच बोल कर्म में धारणा आहे। जो बाबा असांखे गुण चई ॾिना अथई, श्रीमत ॾिनी अथई, शक्तियूं ॾिनी अथई, उनजो यूज़ करूं था। चेक करो मेजॉरिटी जी रिज़ल्ट बाबा छा ॾिठई जी। वैसे कहावत आहे न, हिकु माइन में ॿ तलवारियूं न रही सघंदियूं आहिनि। अर्थात हिकु हथ में ॿ लड्डू न अची सघंदा आहिनि, लेकिन संगम ते असंभव ॻाल्हि ई संभव थी वेंदी आहे। हिते हिकु ई समय में ॿई ॻाल्हियूं साथ साथ आहिनि। धर्म भी हुजे, कर्म भी हुजे। इन जो ही अभ्यास करूं था न। असां हेॾे समय खां छा था करूं? ज्ञान त असांखे सम्झ में अची वियो, असांजी बुद्धि में ज्ञान त आहे, हाणे गुण भी आहिनि, शक्ति भी आहिनि, लेकिन असांखे यूज़ करे उनखे पंहिंजो संस्कार ठाहिणो आहे। इहे ई करूं था न अञा। त हाणे असां छो अञा ताईं असां संपन्न संपूर्ण छो न ठहिया आहियूं? जेसि ताईं कल्ह जी अव्यक्त मुरली में हुयो न कि असां आत्मा जो जीअं असांखे पको थी वियो आहे न, असां इहे शरीर नाम रूप, ईअं असांखे पको थी वञे मां आत्मा आहियां ऐं मुंहिंजो बि परमात्मा आहे, हलंदे फिरदे यादि रहे पको, त ऑटोमेटिकली असांजा उहे गुण इमर्ज थी वेंदा, त उहे ई संस्कार थी वेंदा। त बाबा चवनि था धर्म भी आहे, कर्म भी आहे। इन जो अभ्यास सॼो ॾींहुं असांखे करिणो आहे। हाणे असांजी इहो ब्रह्मण जन्म में असांखे छा करिणो आहे? हाणे अभ्यास। त संगम युग विशेष युग आहे। हिन करे विशेष छो आहे? जो विशेषतायूं गुण में
जो जो विशेषतायूं ऐं युगनि में न ॿिया युगनि में न हुयूं, उहे सभु विशेषतायूं संगम युग में आहिनि। हिन करे हिनखे विशेष युग चइबो आहे। बाप त जो हिन ॻाल्हि जे कंबाइंड रूप जा अभ्यासी आहिनि, उहो ई कंबाइंड रूप संगम जो बाप ऐं ॿारनि जो आहे। जो हिन ॻाल्हि जे कंबाइंड रूप जा अभ्यासी आहिनि, धर्म ऐं कर्म जा, उहो ई कंबाइंड रूप संगम जो बाप ऐं ॿारनि जो ऐं प्रारब्ध श्री लक्ष्मी श्री नारायण जो। त हाणे धर्म ऐं कर्म खे ॿई कंबाइंड करे हलो। धर्म अर्थात धारणा ऐं कर्म। त धारणा ॾियण वारो बाप ऐं असां कर्म करूं था। उहो ई लक्ष्मी नारायण भी ये कंबाइंड, ये असांजी प्रारब्ध आहे। अगरि असां हाणे धर्म ऐं कर्म खे साथ साथ वठी हलंदासीं न, त असां भविष्य में श्री लक्ष्मी भी ठाहींदासीं, श्री नारायण भी ठाहींदासीं। इन ॿिन्हिनि जे कंबाइंड रूप जे अनुभवी ठही सघंदव, व अधिकारी ठही सघंदव। त ॿई ही साथ साथ रहंदा आहिनि। बाबा पुछनि था, ॿई ही साथ साथ रहंदा आहिनि। मेजॉरिटी जो रहंदो आहे अथवा न, छा रिज़ल्ट आहे? त अॼु रिज़ल्ट चेक कजो कि हर कर्म कंदे हुए धारणा आहे, छा सम्झंदा आहियो? हाणे पंहिंजी रिज़ल्ट छा सम्झंदा आहियो तव्हां? हाणे अभ्यास में लॻल आहियो छा? जेसि ताईं निरंतर कंबाइंड रूप थी वञे, तॾहिं प्रारब्ध जो कंबाइंड रूप श्री लक्ष्मी श्री नारायण जो धारण करे सघंदासीं। जॾहिं निरंतर ही कंबाइंड रूप थी वेंदो न, धर्म ऐं कर्म, मां आत्मा ऐं बाबा, तॾहिं असां श्री लक्ष्मी ऐं श्री नारायण ठही सघंदासीं। बाबा चवनि था, कर्म में यदि धर्म कंबाइंड न आहे त साधारण कर्म ही रहिजी वेंदो। त जो असां कर्म करूं था उन में धारणा हुजणी खपे, न त उहो कर्म छा थी वेंदो? साधारण कर्म थी वेंदो। इन करे हर कर्म में धर्म जो रस भरणो खपे। इन करे असांखे हर कर्म में धर्म जो रस भरणो आहे। ये चेक करणो पए कि धर्म ऐं कर्म ॿई साथ आहिनि, अथवा धर्म खे किनारो करे कर्म में लॻी वियो। भई असां सुबुह जो योग लॻायो, मुरली ॿुधी, पोइ कर्म क्षेत्र में उहा पुराणी चाल, उहो पुराणो सभु कुझु त न आहे, या जेको असां ॿुधूं था, जेको असां सम्झूं था, उनखे कर्म में लायूं था। इहा भी निवृत्ति थी वई। अगरि असां कर्म जे समय धर्म खे किनारो करूं था, इहा त जीअं निवृत्ति थी वई। जे निवृत्ति मार्ग में अकेला होना है ना, प्रवृत्ति मार्ग अर्थात कंबाइंड। प्रवृत्ति मार्ग अर्थात कंबाइंड। तो जबकि आधी पार्ट सां कंबाइंड आहियूं, जी मां आत्मा, मुंहिंजो शरीर, हाणे असां मां आत्मा ऐं बाबा, ऐं आदि में भी लक्ष्मी नारायण कंबाइंड रूप जा आहिनि। प्रवृत्ति मार्ग वारा आहिनि, त पुरुषार्थ भी प्रवृत्ति जो करणो खपे न, कि ना निवृत्ति मार्ग जो न हुजणो खपे, अकेलो न हुजणो खपे। जीअं उहो छॾे करे किनारो करे वठंदा आहिनि, इन रीति धर्म खे छॾी कर्म में लॻी वञो, ये निवृत्ति मार्ग थी वियो। त सदा प्रवृत्ति मार्ग रहे। अहिड़ो अभ्यास जॾहिं सभिनि जो संपन्न थी वञे, तॾहिं समय भी संपन्न थी वेंदो। त बाबा चवनि था, हाणे अभ्यास करो। छो जी प्रवृत्ति मार्ग जा संस्कार पुरुषार्थी जीवन में भरणा है। बाबा चवनि था त सदा प्रवृत्ति मार्ग रहे। अहिड़ो अभ्यास जॾहिं सभिनि जो संपन्न थी वेंदो, तॾहिं समय संपन्न थी वेंदो। छो जी प्रवृत्ति मार्ग जा संस्कार पुरुषार्थी जीवन में भरणा है न, त धर्म ऐं कर्म साथ साथ कंदे इहे प्रवृत्ति मार्ग जो पुरुषार्थ आहे। त हाणे खां इहे कंबाइंड रूप जा संस्कार न भरंदव त हुते कीअं थींदो? वंडरफुल मार्ग आहे न इहो, धर्म और कर्म जो प्रवृत्ति मार्ग चओ, या धर्म कर्म और योग जो प्रवृत्ति मार्ग चओ।
ॻाल्हि हिकु ई आहे, अर्थात सदा ख़ुदि की आत्मा सम्झी करे बाबा खे यादि करे कर्म कंदासीं त इहो धर्म बि थी वेंदो, कर्म बि अची वेंदो, धर्म बि अची वेंदो। ऐं पोइ भविष्य में असां श्री लक्ष्मी श्री नारायण जहिड़ो बि ठही वेंदासीं। अच्छा, ओम शांति। बाबा खे यादि करो।